Hi guys, my name is Rupinder Kaur and today I'm here with a very specific topic which is bothering almost every student and which is reading. It's immensely important part of IELTS when it comes to like all 4 modules. The reading ਜਿਹੜਾ ਹੈ ਬਹੁਤ important role play ਕਰਦਾ because this is the module ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਡੇ score ਨੂੰ overall high ਵੀ ਲੈ ਜਾ ਸਕਦਾ ਤੇ low ਵੀ ਲਿਆ ਸਕਦਾ. So most of students ਜਿਹੜੇ ਮੈਨੂੰ call ਕਰਦੇ ਆ ਜਾਂ maybe comments ਦੇ ਵਿੱਚ or they send me a text message कि why my score is not increasing in IELTS reading. Though they have given exam many times, they are practicing a lot, like more than one test a day, 2, 3 or 4, but the score is there. Let's say if they are getting a band score 5, so even after having 5 tests or even more, the score is not increasing. There are certain problems with the practice, I would say, not with the test. Yes, there are tests which are of beginners level, then intermediate, and then like a little tough ones. So keeping such things in mind, मैं कुछ points ਜਿਹੜੇ ਆ ਲਿਖੇ ਹੋਏ ਆ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਆਪਾਂ try ਕਰਾਂਗੇ ਕਿ ਉਹ ਜਿਹੜੀ problem ਆ sort out ਹੋ ਜੇ. Again ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਡਾ ਮਤਲਬ ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਸਕੋਰ ਨਹੀਂ ਇਨਕਰੀਜ਼ ਹੁੰਦਾ, ਉਹ ਵਾਲੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਸਾਡੀ ਠੀਕ ਹੋ ਜੇ ਤੇ ਸਾਡਾ ਜਿਹੜਾ ਸਕੋਰ ਆ ਉਹ ਸ਼ੂਟ ਕਰੇ. ਪਹਿਲਾਂ ਆਪਾਂ ਕਹਾਂਗੇ ਪ੍ਰੈਕਟਿਸ. ਯੈਸ ਦੇਰ ਆਰ ਸਟੂਡੈਂਟਸ ਜੋ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਕਰਦੇ ਆ ਸਟਿਲ ਸਕੋਰ ਨਹੀਂ ਇਨਕਰੀਜ਼ ਹੁੰਦਾ. ਸੋ ਫॉर दैट देर आर सर्टन थिंग्स ਜਿਹੜੀਆਂ ਉਹ ਗਲਤ ਕਰਦੇ ਰਹਿੰਦੇ ਆ ਐਂਡ ਦੇ ਕੰਟੀਨਿਊ ਟੂ ਡੂ ਸੋ ਜਿਹਦੇ ਕਰਕੇ ਸਕੋਰ ਉੱਥੇ ਰਹਿ ਜਾਂਦਾ. ਫਸਟ ਆਫ ਆਲ ਜੇ ਆਪਾਂ ਰੀਡਿੰਗ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ, ਆਈ ਆਲਵੇਜ਼ ਫੋਕਸ ਔਨ ਟਾਈਮ ਮੈਨੇਜਮੈਂਟ. ਜੇ ਮੈਂ all 40 questions ਨੂੰ attempt ਕਰ ਰਹੀ ਹਾਂ in a proper manner, so definitely there are chances ਕਿ ਮੇਰਾ score high ਜਾਏਗਾ rather ਮੈਂ 4-5 question ਛੱਡਤੇ. ਜਾਂ ਕੁਝ students ਹੁੰਦੇ ਨੇ though have just started reading, ਉਹਨਾਂ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇੱਕ section ਹੀ ਪੂਰਾ ਰਹਿ ਜਾਂਦਾ. so definitely ਜੇ ਮੈਂ 28 questions attempt ਕੀਤੇ ਤੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਜੇ 8 ਗਲਤ ਕਰਤੇ there like ਕੋਈ 5 ਤੇ ਮੇਰਾ score ਰਹਿ ਜਾਣਾ 5.5 or so. तो फस्ट इज़ टाइम मैनेजमेंट. हमेशा ध्यान रखो कि तुहाडी रीडिंग है जिहड़ी टाइम ते खत्म हो जाए तो तुसीं आंसर दा नाल दी नाल ट्रांसफर करो. इहदे नाल तुहाडे 1 to 2 मिनट्स तां सेव हो ही जांदे आ. लेट्स से तुसीं रीडिंग स्टार्ट कीती, नाल दी नाल जिहड़े आंसर है रैदर राइटिंग ऑन योर लाइक क्वेश्चन पेपर तुसीं सीधा आंसर शीट ते ट्रांसफर करो एंड ट्रांसफर द आंसर्स इन कैपिटल लैटर्स. दिस इज़ वेरी इंपॉर्टेंट. ऑलवेज रीचैक ਤੇ ਉਹ ਰੀਚੈਕ ਦਾ ਟਾਈਮ ਤਾਂ ਬਚੂਗਾ ਜੇ ਤੁਹਾਡੀ ਟਾਈਮ ਮੈਨੇਜਮੈਂਟ ਹੋਊਗੀ. ਮਤਲਬ ਇਹ ਕਿਸੇ ਨਾਲ ਵੀ ਹੋ ਸਕਦਾ ਕਿ ਅਸੀਂ ਫਟਾਫਟ ਆਨਸਰਸ ਟ੍ਰਾਂਸਫਰ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਤੇ ਆਨਸਰਸ ਲਿਖਦੇ ਅਸੀਂ ਕੋਈ ਸਪੈਲਿੰਗ ਐਰਰ ਕਰਤਾ ਜਾਂ ਅਸੀਂ ਕੋਈ ਕੁਐਸਚਨ ਨੂੰ ਕਲੀਅਰਲੀ ਨਹੀਂ ਲਿਖਿਆ ਤਾਂ ਉਹਦੇ ਸਾਡੇ ਸਕੋਰਸ ਲੂਜ਼ ਹੋਣਗੇ ਹੀ ਹੋਣਗੇ. ਸੈਕੰਡ ਥਿੰਗ ਇਜ਼ ਪ੍ਰੈਕਟਿਸ. ਹੁਣ ਤਾਂ ਓਬਵੀਅਸਲੀ ਤੁਸੀਂ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਕਰ ਹੀ ਰਹੇ ਹੋਵੋਗੇ. ਜੇ ਤੁਸੀਂ IELTS ਦੀ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਕਰਦੇ ਹੋ ਤਾਂ ਸਕੋਰ ਨਹੀਂ ਵੱਧਦੇ ਰੀਡਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਕੁਝ ਗੜਬੜ ਹੈ ਐਂਡ ਦੈਟ ਇਜ਼ ਐਨਾਲਾਈਜ਼ ਯੂਰ ਮਿਸਟੇਕਸ. ਤੁਸੀਂ ਕੀ ਕਰਦੇ ਹੋ ਲਾਈਕ ਯੂ ਕੰਟੀਨਿਊ ਟੂ ਡੂ 3, 4, 5 ਟੈਸਟ ਜਾਂ ਤੁਸੀਂ ਕੰਟੀਨਿਊਸਲੀ 1 ਵੀਕ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਕਰ ਰਹੇ ਹੋ, 1 ਮੰਥ ਕਰ ਰਹੇ ਹੋ, ਈਵਨ ਮੋਰ, ਪਰ ਤੁਸੀਂ ਕਿਹੜੀ ਚੀਜ਼ 'ਤੇ ਧਿਆਨ ਨਹੀਂ ਦੇ ਰਹੇ ਇੱਧਰ. You are practicing hard but you are not analyzing your mistakes. Always just check on the work you have done ਕਿ ਕਿਹੜਾ ਤੁਹਾਡਾ weak area ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ almost always ਆਪਣੇ score lose ਕਰਦੇ ਹੋ. Either it could be true false not given or sometimes yes no not given, MCQs, headings, fill-ups and finding information. ਸੋ ਇੱਦਾਂ ਦੇ ਕੁਛ ਏਰੀਆਜ਼ ਹੁੰਦੇ ਜਿੱਥੇ ਦੇਰ ਆਰ ਚਾਂਸਿਸ ਕਿ ਸਾਡਾ ਸਕੋਰ ਹੈ ਜਿਹੜਾ ਉਹ ਲੂਜ਼ ਹੋ ਜੇ, ਜ਼ਿਆਦਾ ਮਿਸਟੇਕਸ ਹੋਣ. ਲੈਟਸ ਸੇ ਤੁਸੀਂ ਟਰੂ ਫਾਲਸ ਨਾਟ ਗਿਵਨ ਗਲਤ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਜ਼ਿਆਦਾ. ਹਰ ਕਿਸੇ ਟੈਸਟ 'ਚ ਇੱਦਾਂ ਹੀ ਹੋ ਰਿਹਾ ਕਿ ਬਾਕੀ ਤਾਂ ਚਲੋ ਸਾਰਾ ਠੀਕ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਆਲਮੋਸਟ 1-2 ਗਲਤ ਹੁੰਦੇ ਆ ਬਟ ਟਰੂ ਫਾਲਸ ਹਮੇਸ਼ਾ ਗਲਤ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ. ਜਾਂ ਫਿਰ MCQs ਦੀ ਜੇ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ MCQs ਆਲਮੋਸਟ ਗਲਤ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ ਕਿਉਂਕਿ ਕਈ ਵਾਰ ਹੁੰਦਾ ਕਿ ਲੈਂਦੀ ਆ ਜਾਂਦੇ ਆ ਨਾ. MCQs ਆਰ ਨਾਟ ਦੈਟ ਈਜ਼ੀ. ਇਹਦੇ ਲਈ ਸਾਨੂੰ ਕੀ ਕਰਨਾ ਹੁੰਦਾ, ਕਈ ਵਾਰ ਪੂਰੀ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਪੜ੍ਹਨੀ ਪੈ ਜਾਂਦੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਉਹ ਇੱਕ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਜਿਹੜੀ ਕਰੈਕਟ ਆ ਅਸੀਂ ਉਹ ਲੱਭਣਾ ਹੁੰਦਾ. ਦੇਰ ਆਰ ਟਾਈਮਸ ਕਿ 4 ਆਪਸ਼ਨਸ ਜੇ ਹੈਗੇ ਆ ਉਹ ਸਾਡੇ ਪਏ ਹੁੰਦੇ ਆ ਪੈਸੇਜ 'ਚ ਬਟ ਅਸੀਂ ਕਰੈਕਟ ਵਾਲਾ ਫਾਈਂਡ ਕਰਨਾ ਹੁੰਦਾ. then are headings. ਤੇ heading students ਨੂੰ ਲੱਗਦਾ ਵੀ ਬਹੁਤ ਸਾਰਾ ਪੜ੍ਹਨਾ ਪਊਗਾ. ਫਿਰ ਜਾਂ ਸਾਨੂੰ ਸਮਟਾਈਮਸ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਹਦਾ ਵੀ ਆਂਸਰ ਹੈ ਇਹਦਾ ਵੀ ਆ ਬਟ ਇਨ ਹੈਡਿੰਗਸ ਇਟ ਇਜ਼ ਲਾਈਕ ਕਦੇ ਵੀ ਆਂਸਰ ਰਿਪੀਟ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ. ਇੱਕ ਹੈਡਿੰਗ ਇੱਕ ਹੀ ਪੈਸੇਜ ਦਾ ਹੋਏਗਾ, 2 ਦਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ. then there are fill-ups. ਫਿਲਿਪਸ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹ ਜਿਹੜੀ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਹੈ ਸਾਨੂੰ ਲੱਗਦਾ ਹੁੰਦਾ ਵੀ ਕਾਫੀ ਲੋਕੇਸ਼ਨਸ 'ਤੇ ਪਈ ਆ, ਐਗਜ਼ੈਕਟ ਨਹੀਂ ਮਿਲਦਾ
ਤਾਂ ਉਹ ਵੀ ਟਾਈਮ ਕੰਜ਼ਿਊਮਿੰਗ ਹੁੰਦੇ ਆ। ਦੈਨ ਆਰ ਫਾਈਂਡਿੰਗ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ, ਤੇ ਕੁਝ ਸਟੂਡੈਂਟ ਜਿਹੜੇ ਹੁੰਦੇ ਆ ਉਹ ਕੀ ਕਰਦੇ ਆ, ਹੈਡਿੰਗਸ ਐਂਡ ਫਾਈਂਡਿੰਗ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਨੂੰ ਸਿਮਿਲਰ ਸਮਝ ਲੈਂਦੇ ਆ, but there is a huge difference in attempting both of these questions। ਚਾਹੇ ਦੀ ਸਟ੍ਰੈਟਜੀ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਲਓ, ਚਾਹੇ ਦਾ ਵੇ ਵੀ ਫਾਈਂਡ ਇਟ, ਬਿਲਕੁਲ ਡਿਫਰੈਂਟ ਹੁੰਦਾ। ਇਹ ਕੁਝ ਹੋਰ ਚੀਜ਼ ਹੈ, ਇਹ ਕੁਝ ਹੋਰ ਚੀਜ਼ ਆ। ਸੋ ਆਲਵੇਜ਼ ਕੀਪ ਇਨ ਮਾਈਂਡ ਫਾਈਂਡਿੰਗ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਪੈਰਾਗ੍ਰਾਫ ਦੇ ਵਿੱਚ ਵਾਲੀ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਹੋ ਸਕਦੀ ਆ, ਆਲਮੋਸਟ ਹੁੰਦੀ ਆ, ਐਂਡ ਹੈਡਿੰਗ ਸਾਨੂੰ ਸਿਰਫ ਉੱਪਰ ਤੋਂ ਪੜ੍ਹ ਕੇ ਜਾਂ ਨੀਚੇ ਤੋਂ ਪੜ੍ਹ ਕੇ ਪਤਾ ਚੱਲ ਜਾਂਦੇ ਆ। ਦੇਰ ਆਰ ਵੀਡੀਓਜ਼ ਔਨ ਆਲ ਆਫ ਦੀਜ਼ ਮੋਡਿਊਲਸ, ਪੋਸੀਬਲੀ ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਬਰਾਊਜ਼ ਕਰੋਗੇ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਵੀਡੀਓਜ਼ ਮਿਲ ਜਾਣਗੀਆਂ ਜੋ ਬਹੁਤ ਹੈਲਪ ਕਰਨਗੀਆਂ। ਤੇ ਉਸੇ ਚੀਜ਼ 'ਤੇ ਆਪਾਂ ਅੱਗੇ ਚੱਲਦੇ ਹਾਂ, ਦੈਟ ਇਜ਼ work on that particular area। let's say true false not given ਗਲਤ ਨੇ, ਉਹਦੇ ਤੇ ਫੋਕਸ ਕਰੋ ਕਿ ਉਹ ਕਿਉਂ ਗਲਤ ਹੋ ਰਿਹਾ, just find out। and if you are making mistakes in a particular section, let's say true false not given or MCQs, now this is the time to work on that particular module or particular area, I would say, or particular section। so let's say एक क्वेश्चन ही बार बार गलत हो रहा है, तो ਉਹਦੇ ਲਈ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰਨਾ ਪਏਗਾ, we need to work on that part। ਹੁਣ ਉਹ ਅਸੀਂ ਗਲਤ ਤਾਂ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ, but how to make it correct, ਉਹਨੂੰ ਕਿਵੇਂ ਠੀਕ ਕਰੀਏ, ਕਿਵੇਂ ਉਹ ਸਾਡੇ ਜਿਹੜੇ ਆਨਸਰਸ ਆ ਉਹ ਠੀਕ ਹੋਣ। so master a strategy। ਹੁਣ ਇਹ ਦੋ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ, ਇੱਕ ਤਾਂ ਹੁੰਦਾ ਲੌਂਗ ਵੇ, ਅਦਰ ਇਜ਼ ਅ ਸ਼ਾਰਟ ਵੇ। ਲੌਂਗ ਵੇ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਆ ਕਿ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਪੜ੍ਹ ਕੇ ਹਰ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਅੰਡਰਸਟੈਂਡ ਕਰਕੇ ਐਂਡ ਬਹੁਤ ਹੀ ਟਾਈਮ ਲਗਾ ਕੇ ਉਹ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਸਿੱਖ ਸਕਦੇ ਹੋ। ਐਂਡ ਸੈਕਿੰਡ ਹੁੰਦਾ ਉਸ ਚੀਜ਼ ਦੀ ਸਟ੍ਰੈਟਜੀ, ਇਟਸ ਅ ਸਮਾਰਟ ਵੇ, ਈਜ਼ੀ ਵੇ ਐਂਡ ਅ ਟਾਈਮ ਸੇਵਿੰਗ ਵੇ। ਤਾਂ ਇਹਦੇ ਲਈ ਤੁਸੀਂ ਕੀ ਕਰਨਾ, ਕੁਝ ਉਹ ਪਰਟੀਕੂਲਰ ਕੁਐਸਚਨ ਨੂੰ ਦੇਖੋ, ਉਹਦੀ ਸਟ੍ਰੈਟਜੀ ਯੂਜ਼ ਕਰੋ ਵੀ ਅੱਛਾ ਦਿਸ ਇਜ਼ ਦਾ ਸ਼ਾਰਟਕਟ, ਇਹ ਕੁਐਸਚਨ ਆ, ਇਹਨੂੰ ਕਿਵੇਂ ਅਸੀਂ ਈਜ਼ੀਲੀ ਫਾਈਂਡ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ ਜਿਹੜਾ ਕਿ ਟਾਈਮ ਸੇਵਿੰਗ ਵੀ ਹੋਵੇ ਐਂਡ ਆਨਸਰ ਵੀ ਐਕੂਰੇਟ ਮਿਲੇ। ਹੁਣ ਦੇਰ ਆਰ ਮੈਨੀ ਪੀਪਲ ਦੋਜ਼ ਹੂ ਸੇ ਕਿ ਕੋਈ ਸਟ੍ਰੈਟਜੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ, ਪੂਰਾ ਪੜ੍ਹ ਕੇ ਕਰਨਾ ਪੈਂਦਾ ਐਂਡ ਆਲ ਦੈਟ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਆਪਣਾ ਵਿਊ ਆ। ਬਟ ਮਾਈ ਕੰਸੀਡਰੇਸ਼ਨ ਇਜ਼ ਕਿ ਯੈਸ ਸਟ੍ਰੈਟਜੀਜ਼ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ, but yes these are not always accurate in each and every question। ਜੇ ਮੈਂ 10 questions ਕੀਤੇ attempt ਤਾਂ there are chances ਕਿ ਉਹਦੇ ਚੋਂ ਮਤਲਬ 8 correct ਹੋਣ, ਹੈ ਨਾ, ਮਤਲਬ 1 or 2 maybe ਗਲਤ ਹੋ ਸਕਦੇ ਆ। ਜੋ ਸਟ੍ਰੈਟਜੀ ਹੈ ਨਾ, ਉਹ ਸਾਨੂੰ ਸਿਰਫ ਹੈਲਪ ਕਰਨ ਲਈ ਹੁੰਦੀ ਹੈ, not to like overuse that। ਟਰਾਈ ਕਰੋ ਕਿ ਪੜ੍ਹ ਕੇ ਹੀ ਰੀਡਿੰਗ ਕਰੋ, ਬਟ ਯੈਸ ਜਿੱਥੇ ਸਾਨੂੰ ਲੱਗਦਾ, ਜੇ ਤੁਸੀਂ ਕਨਫਿਊਜ਼ ਹੋ, ਲਾਈਕ ਕੋਈ ਗਲਤ ਚੀਜ਼ ਨਹੀਂ ਹੈ ਜੇ ਤੁਸੀਂ ਉਹ ਸਟ੍ਰੈਟਜੀ ਫੋਲੋ ਕਰ ਲੈਂਦੇ ਹੋ। ਐਂਡ ਔਨ ਮਾਈ ਚੈਨਲ ਯੂ ਵਿਲ ਗੈਟ ਵੀਡੀਓਜ਼ ਔਨ ਦਿਸ, ਤੁਸੀਂ ਉਹਨੂੰ ਇੱਕ ਵਾਰ ਦੇਖੋ, ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਕਰੋ, ਫਿਰ ਸਿੱਖਿਓ। ਹੁਣ ਸਟੂਡੈਂਟਸ ਕੀ ਕਰਨਗੇ, ਇੱਕ ਸਟ੍ਰੈਟਜੀ ਸਿੱਖੀ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਿੱਖੀ ਵੀ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਕਹੂੰਗੀ ਜਸਟ ਦੇਖੀ ਐਂਡ ਉਹਨੂੰ ਕੁਐਸਚਨਸ 'ਤੇ ਅਪਲਾਈ ਕੀਤਾ ਐਂਡ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਵਰਕ ਨਹੀਂ ਕਰਦੀ, ਜਦ ਕਿ ਉਹ ਸਟ੍ਰੈਟਜੀ ਸਪੈਸ਼ਲੀ ਔਨ ਮਾਈ ਚੈਨਲ ਤੁਹਾਨੂੰ ਕਰਕੇ ਦਿਖਾਇਆ ਹੁੰਦਾ ਐਗਜ਼ੈਕਟ ਕੁਐਸਚਨ, ਔਰ ਕਿਤੋਂ ਵੀ ਨਹੀਂ ਲਏ ਹੁੰਦੇ ਕੁਐਸਚਨ, ਕੈਂਬਰਿਜ ਦੇ ਹੀ ਬੁੱਕਸ 'ਚੋਂ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਸੋ ਕੈਂਬਰਿਜ ਇਜ਼ ਲਾਈਕ ਅਸੀਂ ਉਹ ਮਟੀਰੀਅਲ ਨੂੰ ਫੋਲੋ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ ਵੈਨ ਵੀ ਆਰ ਪ੍ਰੈਕਟਿਸਿੰਗ ਫॉर IELTS, ਤਾਂ ਉਹਦੇ 'ਤੇ ਜਦੋਂ ਲੱਗ ਰਿਹਾ ਇਟ ਮੀਨਸ ਹਰ ਕਿਤੇ ਲੱਗੂਗਾ। ਦ ਥਿੰਗ ਇਜ਼ ਵੀ ਨੀਡ ਟੂ ਅੰਡਰਸਟੈਂਡ ਇਟ ਪਰਟੀਕੁਲਰਲੀ ਐਂਡ ਉਹਨੂੰ ਮਾਸਟਰ ਕਰੋ, ਉਹਨੂੰ ਸਿੱਖੋ। 2 ਵਾਰ ਗਲਤ ਹੋਊਗਾ, 3 ਵਾਰ ਲੱਗੂਗਾ, 4th ਟਾਈਮ ਸਾਨੂੰ ਸਮਝ ਆ ਜਾਊਗਾ ਕਿ ਓਕੇ ਦਿਸ ਇਜ਼ ਦ ਕਰੈਕਟ ਵੇ ਟੂ ਫੋਲੋ ਦਿਸ ਸਟ੍ਰੈਟਜੀ। ਨਾਓ ਦੇਰ ਆਰ ਸਮ ਕਾਮਨ ਰੀਜ਼ਨਸ। ਹੁਣ ਚਲੋ ਅਸੀਂ ਸਟ੍ਰੈਟਜੀ ਵੀ ਕਰ ਲਈ, ਸਿੱਖ ਲਿਆ, ਉਹਨੂੰ ਵੀ ਐਨਾਲਾਈਜ਼ ਵੀ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ, ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਵੀ ਕਰ ਲਈ ਹੈ, ਬਟ ਹੁਣ ਅਸੀਂ ਦੇਖਣਾ ਕਿ ਦੇਰ ਆਰ ਕਾਮਨ ਰੀਜ਼ਨਸ। ਹੁਣ ਉਹ ਕਾਮਨ ਰੀਜ਼ਨਸ ਕੀ ਆ, ਵੋਕੈਬਲਰੀ, ਸਕੈਨਿੰਗ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ, ਸਕੈਨਿੰਗ ਸਕਿੱਲ ਨਹੀਂ ਆ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ, ਐਂਡ ਇੱਕ ਸਕਿੱਲ ਹੁੰਦਾ ਕੀਵਰਡਸ ਮਾਰਕ ਕਰਨ ਦਾ, ਸਕਿਮ ਕਰਨ ਦਾ ਚੀਜ਼ ਨੂੰ, ਉਹ ਨਹੀਂ ਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਤੱਕ ਅਸੀਂ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਗਲਤ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ, ਕੋਈ ਸਟ੍ਰੈਟਜੀ ਸਾਡੀ ਹੈਲਪ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੀ। ਚਾਹੇ ਅਸੀਂ ਵੀਕ ਏਰੀਆ 'ਤੇ ਵਰਕ ਕਰਦੇ ਰਹਾਂਗੇ, ਫਿਰ ਵੀ ਉਹ ਚੀਜ਼ ਇੰਪਰੂਵ ਨਹੀਂ ਹੋਊਗੀ। ਸੋ ਬੈਸਟ ਇਜ਼ ਟੂ ਕਿ ਅਸੀਂ ਇਸ ਚੀਜ਼ 'ਤੇ ਵਰਕ ਕਰੀਏ ਪਹਿਲਾਂ। ਹੁਣ ਮੈਨੂੰ ਰੀਡਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਕੋਈ ਵਰਡਸ ਨੇ, ਮੈਂ ਸਟ੍ਰੈਟਜੀ 'ਚ ਲੈਟਸ ਸੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਤੁਸੀਂ ਕੁਐਸਚਨ 'ਤੇ ਜਾਓ, ਉਹਦੇ ਕੀਵਰਡਸ ਮਾਰਕ ਕਰ ਲਓ, ਫਿਰ ਉਹ ਕੀਵਰਡਸ ਨੂੰ ਮਾਰਕ ਕਰਕੇ ਤੁਸੀਂ ਪੈਸੇਜ 'ਤੇ ਜਾਓ, ਫਾਈਂਡ ਦੈਟ ਵਰਡਸ, ਚਾਹੇ ਉਹ ਸਿਨੋਨਿਮਸ ਹੋਣ, ਮਤਲਬ ਐਗਜ਼ੈਕਟਲੀ ਨਾ ਹੋਣ ਤਾਂ ਵੀ, ਐਂਡ ਜਿੱਥੇ ਤੁਹਾਨੂੰ ਐਗਜ਼ੈਕਟ ਵਰਡ ਉਹ ਲੋਕੇਸ਼ਨ ਮਿਲ ਗਈ, ਤੁਸੀਂ ਕੀ ਕਰਨਾ, ਉਹਨੂੰ ਕੁਐਸਚਨ ਨੂੰ ਅਤੇ ਪੈਸੇਜ ਵਾਲੀ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਨੂੰ ਕੰਪੇਅਰ ਕਰੋ। जो एग्जैक्टली मैच कर रही है इट मीन्स आंसर इज ट्रू, जो कॉन्ट्राडिक्ट कर रही है या उधर कुछ होर कह रहा है कुछ होर कह रहा है, सो आंसर इज फॉल्स क्लीयरली। जे हुण सानू उधर कोई मतलब इन्फॉर्मेशन क्वेश्चन दी आ पैसेज च किते मिली नहीं, आई एम नॉट एबल टू फाइंड इट एनीवेयर इन एनी फॉर्म, तो मेरा आंसर नॉट गिवन आ। या फिर उधर कोई होर चीज़ की गल की उन्होंने, मतलब वो गल करी आ बट जिहड़ी मैनूं क्वेश्चन च पुछ रही आ उस बारे च नहीं गल करी हुई,
तो दैट मीनस आंसर इज नॉट गिवन। हुण तुसीं कहोगे कि फॉल्स च भी कॉन्ट्राडिक्ट मतलब कंपैरिजन च भी नॉट गिवन च भी नहीं, फॉल्स वाले च की होगा ना उस चीज़ की गल करी होगी अलग तरीके नाल। इधर मैं कह रही है वैदर कोल्ड सी, उधर क्या होगा वैदर इज लाइक माइल्ड, ताकि हो गया कॉन्ट्राडिक्ट कर गई स्टेटमेंट। नॉट गिवन दे विच कुछ माइल्ड या कोल्ड तो होगा बट वैदर बारे नहीं होगा, कोई होर चीज़ हो सकती है। सो उस करके आपां नूं नॉट गिवन मार्क करांगे। बट हुण स्टूडेंट्स की करनगे उही सेम वर्ड्स चक्कणगे, उन्हां नूं जाके पैसेज देखणगे वो वर्ड मे बी नहीं मिलणगे क्योंकि क्लीयरली इट इज़ इंटरनेशनल टेस्ट ते उन्होंने की कीता होया पैराफ्रेजिंग कीती होगी। दे वुड हैव यूज्ड सिनोनिम्स फॉर इट। ते तुसीं सिनोनिम्स नहीं ला सकते, नहीं लाभदे तुहानूं लगूगा कि आंसर हैगा ही नहीं एंड यू विल डेफिनेटली मार्क दोज वर्ड एज नॉट गिवन। ते एज अ रिजल्ट गलत हो जाएंगे। फिर तुसीं कॉमेंट करोगे कि मैम साडी स्ट्रैटेजी ने वर्क नहीं कीता, आंसर इज रॉन्ग, मैनूं नहीं आंसर्स मिले है ना। सो ਇਹਦੇ ਲਈ ਹੁਣ ਫਸਟਲੀ ਤੁਹਾਨੂੰ वर्क करना पएगा ऑन योर वोकैबलरी। ਹੁਣ वोकैबलरी ਇੰਨੀ भी सौखी नहीं है कि ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਦਿਨ 'ਚ ਕੁਛ ਪੜ੍ਹ ਲਓ ਐਂਡ ਤੁਹਾਨੂੰ ਸਭ ਆ ਜਾਏ। नो, इट विल कम विद प्रैक्टिस। ਤੁਸੀਂ ਜਦੋਂ ਗਲਤ ਹੋ ਜਾਂਦਾ ਉਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਦੇਖੋ ਕਿ ਅੱਛਾ ਇਹ ਲੋਕੇਸ਼ਨ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸੀ ਐਂਡ ਦਿਸ ਵਰਡ ਵਾਸ ਰਿਟਨ ਐਜ਼ ਦਿਸ, ਤਾਂ ਉਦੋਂ ਅਸੀਂ ਕਵਾਂਗੇ ਕਿ ਅਸੀਂ ਹੁਣ ਇੰਪਰੂਵਮੈਂਟ ਦੇ ਪਾਥ ਤੇ ਚੱਲ ਰਹੇ ਹਾਂ। ਸੈਕਿੰਡ ਵਰਡ ਇਜ਼ ਸਕੈਨਿੰਗ। ਹੁਣ ਸਕੈਨਿੰਗ ਹੁੰਦਾ ਵੀ ਲੋਕੇਸ਼ਨ ਲੱਭਣੀ ਕਿਸੇ ਜਗ੍ਹਾ ਦੀ, ਉਹ ਉਦੋਂ ਹੀ ਲੱਭੂਗੀ ਜਦੋਂ ਮੇਰੀ ਵੋਕੈਬਲਰੀ ਠੀਕ ਹੈ ਐਂਡ ਆਈ ਐਮ ਏਬਲ ਟੂ ਫਾਈਂਡ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਕੁਇਕਲੀ। ਸਕੈਨ ਕਰਨ ਦਾ ਮਤਲਬ ਹੁੰਦਾ ਵੀ ਜਸਟ ਤੁਸੀਂ ਉੱਪਰੋਂ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਦੇਖਣੀ ਹੈ, ਯੂ ਜਸਟ ਹੈਵ ਟੂ ਲੋਕੇਟ ਦੈਟ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਲੱਭ ਰਹੇ ਹੋ, ਐਕਚੁਅਲੀ ਜਿਹੜੇ ਵਰਡਸ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਲੱਭ ਰਹੇ ਹੋ। ਨੋਟ ਕਿ ਮੈਂ ਵਰਡ ਟੂ ਵਰਡ ਆਰਾਮ ਨਾਲ 15-20 ਮਿੰਟ ਲਾ ਕੇ 1 2 10 5 ਕੁਐਸਚਨਸ ਕਰਾਂ, ਉਹ ਨਹੀਂ ਕਰਨਾ। ਲਾਈਕ ਪੂਰਾ ਰੀਡਿੰਗ ਨੂੰ ਅਸੀਂ टाइम मैनेज करके कंप्लीट करना। दैन इज स्किल टू मार्क कीवर्ड्स। हुण कीवर्ड्स नाउन्स हुंदे ने, नंबर्स हुंदे ने, या कोई भी तुहानूं लगे भी ये एक्सट्रा वर्ड आ, मैनूं लगदा ये बहुत रिपीट नहीं होया रीडिंग दे विच ते वो हो सकदा आंसर। सो मिनिमम 4 कीवर्ड्स तां तुसीं मार्क करने ही करने एक क्वेश्चन दे, तां जाके सानूं हुंदा कि करैक्ट आंसर मिल जे बहुत ईजली। सो स्किमिंग, स्कैनिंग, वोकैबलरी आर ऑफ utmost important जे असी सोचते हैं कि असी IELTS चों 7+ बैंड स्कोर करने हैं तो भी बड़े आराम नाल कि चलो हाँ 2 4 5 क्वेश्चन साढ़े गलत हो गए, इट इज़ ओके। बट ये नाल जे तुहानूं ये चीज़ां पता यू कैन स्कोर इवन 9। हुण ये जिहड़ी चीज़ है ये बहुत फोकस करना, अगेन दोबारा तो बैठ के आराम नाल तुसीं देखना भी किहड़ा एरिया गलत हो रहा, उहनूं देखो किस चीज़ करके वो गलत होया, ट्राई टू फाइंड इट आउट, फिर उहदे ते वर्क करो। कोई स्ट्रैटेजी जस्ट ये नहीं एक बार देखी ते ला के देख ली, दैट इज़ नॉट डन। तुसीं उहनूं सिखो अच्छी तरह, 5-6 कोई मतलब प्रैक्टिस टेस्ट के उपर उन्होंने इंप्लीमेंट करो, दैन यू विल हैव लाइक गुड हैंड ऑन दैट। दैन इस चीज़ां दा ध्यान रखना, वोकैबलरी, स्कैनिंग एंड स्किल्स। देखो वोकैबलरी ना बहुत ज़्यादा आ गई, देयर माइट भी सम वर्ड जिहड़े मैं भी नहीं कदे सुने होणगे, है ना। हर किसी नाल ये चीज़ होगी, चाहे वो कोई 9 बैंड वाला बंदा भी है, उन्हें 9 बैंड्स ले लिया रीडिंग चो, बट देयर आर सर्टन थिंग्स की कुछ नहीं पता होंदी क्योंकि लिटरेचर इज़ वास्ट, सानू इन्ने सारे वर्ड्स के मीनिंग जरूरी नहीं है पता होण। बट जो प्रैक्टिस करते हैं वी जस्ट गो अक्रॉस सर्टेन वर्ड्स, कुछ तरह के ही वर्ड्स, तो कुछ सानू लाइन पढ़ के भी आइडिया हो जाता भी ये वाला वर्ड है, ये हो सकता है, नहीं हो सकता, इसका मीनिंग हैगा। तो थोड़ा उस चीज़ से भी ध्यान देना। एंड जो तुसीं इस चीज़ से वर्क कर देंगे हो, दैन प्रैक्टिस, फिर अपनी स्ट्रैटेजी इंप्लीमेंट करो, फिर एनालाइज करो, फिर अपना तुसीं वर्क करो जिहड़ियां गलतियां रह गईयां। सो दिस इज़ द की कि तुसीं आराम नाल 7+ बैंड स्कोर कर सकते हो इन रीडिंग, ईदर इट इज़ फॉर अकैडमिक और फॉर जनरल ट्रेनिंग। स्ट्रैटेजी सेम रहणगियां। एंड एक चीज़ का ध्यान रखना है कि जो तुहानूं लगदा है कि हाँ आई वॉज डाउटफुल कि ये होना चाहिए सी, नहीं होना चाहिए सी, तो वो हो सकता वो तुहाडे नाल IELTS टेस्ट भी हो जाऊगा। मतलब डाउट्स विल ऑलवेज हैव सर्टन प्लेस साडी लाइफ च, चाहे वो फिर रीडिंग आ जाती है, चाहे रियल लाइफ आ जाती है, डाउट्स होंदे आ चीज़ां च। सो दैट इज़ लाइक डिफरेंट थिंग। बट जो सानू पता हुंदा भी अच्छा सारे ट्रू फॉल्स की गल, तो उत्थे डाउट नहीं होगा, उत्थे साडी मिसटेक आ, वी आर वीक इन दैट पर्टिकुलर एरिया, तो उहदे ते वर्क करके असीं अपनी रीडिंग नूं इंप्रूव कर सकते हैं। So guys, I hope this video would help you, and इहदे नाल ही once you are okay with all these things, just go through these videos on my channel। मैं इहदे लिंक पा दूँगी ताकि तुहानूं बहुत हेल्प मिल जे ये चीज़ां नूं सॉर्ट आउट करन दी।
And one thing, कुछ students होंगे they are very slow, extremely slow. तो उस case let's say उन्होंने दे रह गए when you are just starting to practice. ਤਾਂ ਮੈਂ ਕੀ ਕਹਿੰਦੀ ਹਾਂ ਕਿ ਜੇ ਮੰਨ ਲਓ 5 ਜਾਂ 6 true false not given ਹੈ, do one thing, ਤੁਹਾਨੂੰ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਲੱਭਿਆ, ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਟਾਈਮ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈ, ਕੁਝ ਨਹੀਂ ਆ, then mark everything true, ਸਭ ਨੂੰ true mark ਕਰ ਦਿਓ। ਤਾਂ 1 2 3 ਠੀਕ ਹੋ ਸਕਦੇ ਆ, don't leave anything blank, ਬਟ ਇਹ ਚੀਜ਼ ਤੁਹਾਡੀ ਹੈਡਿੰਗਸ 'ਚ ਨਹੀਂ ਚੱਲੂਗੀ, ਹੈ ਨਾ। ਜੇ ਤੁਸੀਂ ਸਭ ਨੂੰ 1 ਹੀ ਮਾਰਕ ਕਰ ਦੋਗੇ ਤਾਂ ਬਸ 1 ਹੀ ਠੀਕ ਹੋਊਗਾ, ਤਾਂ ਵਧੀਆ ਕਿ ਉਹਨੇ ਟਾਈਮ ਲਾਓ, ਤੁਸੀਂ ਹੈਡਿੰਗਸ ਨੂੰ ਅੱਛੀ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇਖ ਲਓ। ਫਿਲਿਪਸ ਜਾਂ ਕਿਸੇ ਹੋਰ 'ਚ ਨਹੀਂ ਚੱਲੂਗਾ, ਇਟ ਵਿਲ ਜਸਟ ਗੋ ਰਾਈਟ ਇਨ ਦਿਸ। ट्रू फॉल्स नॉट गिवन तुसी कर सकते हो, होर किसी च नहीं कर सकते। सो इन्हू एक बार कॉम्प्रीहेंड कर लेने आपां। फर्स्टली टाइम मैनेजमेंट, इट इज़ क्रूशियल। जब तक थोड़ा टाइम नहीं मैनेज होंदा तुसी रीडिंग कर नहीं सकते, तुसी रीडिंग करोगे भी तो अपना रिक्वायर्ड बैंड स्कोर लेना इज़ क्वाइट टफ। Then practice doesn't mean do 4 to 5 tests every day. Practice means do one single test even, एनालाइज योर मिस्टेक्स, देखो कि की गलत हो रहा, दैन देखो ਜਿਹੜੇ टाइप ਦੇ क्वेश्चंस गलत हो रहे हैं, वर्क ऑन दैट पर्टिकुलर पार्ट ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਡਾ गलत हो रहा है, मास्टर स्ट्रैटेजी, फिर ਉਹਨੂੰ ਕਿਵੇਂ ਵੀ ਸਿੱਖ ਲਓ, ਚਾਹੇ ਜੋ ਮੈਂ ਦੱਸਿਆ ਉਹਦੇ ਅਕੋਰਡਿੰਗ ਜਾਂ ਵਟਐਵਰ ਯੂ ਫੀਲ ਲਾਈਕ ਕੰਫਰਟੇਬਲ, ਉਹਦੇ ਬੇਸਿਸ ਤੇ। ਦੈਨ ਦੇਖੋ ਕਿ ਕਿਹੜੀਆਂ ਇਹ ਕਾਮਨ ਰੀਜ਼ਨਸ ਹੈਗੇ ਨੇ ਜੋ ਮੈਂ ਇੱਥੇ ਮਾਰਕ ਕੀਤੇ ਨੇ, ਤੁਹਾਡੇ ਡੈਫੀਨੇਟਲੀ ਹੋਣਗੇ। ਵੋਕੈਬਲਰੀ, ਸਕੈਨਿੰਗ ਐਂਡ ਸਕਿੱਲਸ। then ਜਿਹੜੀ ਤੁਹਾਡੀ ਰੀਡਿੰਗ ਆ ਇੰਪਰੂਵ ਹੋਏਗੀ ਹੀ ਹੋਏਗੀ। देयर इज़ नथिंग कि ਆਪਾਂ ਇੰਪਰੂਵ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਕਿਸੇ ਚੀਜ਼ ਨੂੰ, ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ, ਬਿਲਕੁਲ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ, ਬਟ ਯੂ ਨੀਡ ਟੂ ਹੈਵ ਅ ਪਰਫੈਕਟ ਪਾਥਵੇ, ਪਰਫੈਕਟ ਨਾ ਕਹਾਂ ਬਟ ਅ ਕਰੈਕਟ ਪਾਥਵੇ ਜਿਹਦੇ ਤੇ ਚੱਲ ਕੇ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਬੈਂਡ ਸਕੋਰ ਐਨਹਾਂਸ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਸੋ देयर आर मैनी स्टूडेंट्स जो मतलब बार बार टेस्ट भर देंगे, उन्होंने पता भी होंदा भी मेरे रीडिंग चो 5 आ रहा, सो नो मिरेकल इज़ गोइंग टू हैपन इन योर IELTS टेस्ट कि थोड़े उत्थे रीडिंग च 6+ आ जान। सो दिस इज़ द ओनली थिंग। तुसी ट्यूटर भी हायर कर लो, चाहे तुसी मेरे तो क्लासेस लै रहे हो, चाहे किते भी क्लासेस लै रहे हो, एट दी एंड तुहानू अपनी हैल्प आप करनी पेगी। मैं तुहानू 10 दिन दस सकती हाँ, 15 दिन, कोई भी टीचर आ सानू उदों ही दसूगा जो असीं कर लिया, करैक्शन होने तो बाद डिस्कशन हुंदी आ, बिच विचाले नहीं हो सकती, है ना। सो उहदे करके हुण सानू पहले ही स्कोर ज़्यादा चाहिदा, फिर ही सानू थोड़ी मोटिवेशन भी मिलती है करन दी। जे मेरा रोज़ ही बैंड स्कोर होना रह रहा, लाइक आफ्टर 15 डेज मैंने लगूगा कि नो इट इज़ नॉट माई कप ऑफ टी, नहीं हो पाऊगा। बट जे मेरा स्कोर इंप्रूव हो रहा है, लाइक फर्स्ट डे इट वॉज 20, then 22, 3, 4, 5 एंड सो ऑन, तो मैनू भी लगूगा कि हाँ रोज़ प्रैक्टिस करने नाल कुछ तो फर्क पै रहा, मेरा स्कोर हाई हो रहा। सो ये चीज़ नू इंप्लीमेंट करना, हैव पेशेंस, 4-5 टेस्ट करो प्रैक्टिस करके, फिर देखो भी कित्थे प्रॉब्लम आ रही है। रेगुलर वो टेस्ट दे विच जिथे प्रॉब्लम आ रही है, वर्क ऑन दैट, जस्ट टॉक टू योर ट्यूटर और डेफिनेटली थोड़ी हेल्प करनगे। फिर भी नहीं जे हो रहा तो तुसी इस चीज़ ते बहुत चंगी तरह ध्यान देना, एंड दिस इज़ द थिंग जिहड़ी थोड़ी ओवरऑल रीडिंग नू इंप्रूव करूगी। एंड ऑलवेज गो विद द स्ट्रैटेजी। जो थोनू बहुत डिफिकल्ट लग रहा है कि नहीं मैं सारे क्वेश्चन पढ़ के करना मेरे लिए बहुत मुश्किल आ, किसी क्वेश्चन लिए तुसी स्ट्रैटेजीज नू भी यूज़ कर सकते हो। स्ट्रैटेजी डजंट मीन कि कुछ भी कर दो, स्ट्रैटेजी मीनस कि एक हुंदा शॉर्टकट फॉलो करो एंड गो विद दैट। और थोड़ा डेफिनेटली हैडिंग्स तो आई एम 200% श्योर कि ठीक होंगे ही होंगे। एंड वैन इट कम्स ट्रू फॉल्स नॉट, यस देयर आर चांसेस कि 1 या 2 गलत हो जान, उस तो ज़्यादा नहीं होने चाहिए। अगेन उन्होंने बहुत चंगी तरह देखना। हुण जे मैं तुहानूं कहता कि कैन वाले वर्ड ट्रू होणगे, डजंट मीन सारे कैन वाले होणगे। जो उहदे विच कंपैरिजन आ गया, फिर कंपैरिजन फॉल्स इन द कैटेगरी ऑफ नॉट गिवन, तो उत्थे तुहानूं ध्यान देना पऊगा। सो मीनिंग नू अंडरस्टैंड करो, डोंट क्रैम एनीथिंग। देखो जो तुसी रीडिंग कर लिया वो भी नहीं आउणगी, ते क्रैम की हुई कोई चीज़ IELTS च काम नहीं आऊगी। हाँ तुसी सेंटेंसिस जरूर याद रख सकते हो, 1-2 या कुछ स्पैसीफिक वर्ड्स कि ये मैं हर राइटिंग च पाने या हर स्पीकिंग च पाने, बट रीडिंग च आपां इदां दा कुछ नहीं करना। सो स्ट्रैटेजी आ उहनूं सिखो, किवें किहड़े पर्टिकुलर क्वेश्चन टाइप नूं तुसी सॉल्व करना, जस्ट गो फॉर दैट ओनली। उत्थे जो भी क्वेश्चन आउंदे तुहानूं एग्जाम दे विच, यू विल बी एबल टू अटैम्प्ट दैट। सो दिस इज़ ऑल अबाउट द रीडिंग पार्ट। मैनू लगता है कि इतना थोड़ी काफ़ी हेल्प हो जाएगी, यू वुड डेफिनेटली बी एबल टू इम्प्रूव योर बैंड्स। So with this, thank you so much guys for watching my video. Don't forget to subscribe my channel if you are new to this, and share my videos, like and comment if it is helpful for you, and practice a lot. All the best for your IELTS exam.